नशेड़ी बेटा ला सुधारे के गरज म पिता के पिटाई ले जानलेवा साबित होइस। बता दिन कि सकरी, बिलासपुर के सकरी के ग्राम लोखंडी म श्रीवा धृतलहरे, मूलतः जो मुंगेली जिला के फास्टरपुर चौकी के रहवइया रिहिसे, ओकर पिटाई ले ओकर 12 बछर के मासूम लड़का के मौत हो गए हे। तो बता दी, नशा के आदी रहिसे 12 बछर के पांचवीं म पढ़ने वाला जेक्स धृतलहरे, तेकर से परेशान रहिसे पिता ह। पाछू 16 जुलाई ले वह बिना बताए घर ले चले गए रहिसे, अउ ओला पाए म पिता ह ओला खटिया म बांध के इतना पिटाई करिस कि 12 बछर के बेटा के मौत हो गए रहिसे। मामला म खुलासा करत हुए बिलासपुर पुलिस ह आरोपी पिता ला गिरफ्तार कर ले हे। बता दिन कि जेक्स धृतलहरे, 12 बछर के जेक्स धृतलहरे के मौत हो गए रहिसे पिता के पिटाई के चलत। नशेड़ी बेटा ला सुधारे के गरज म करे गए पिता के पिटाई से जानलेवा साबित होइस मासूम बर। बता दिन कि 12 बछर के जोकर बेटा रहिसे जेक्स धृतलहरे, तेन नशा के आदी हो गए रहिसे, अइसे बताए जात हे, जेला सुधारे बर बाप ह बहुत कोशिश करिस। 16 जुलाई के वो घर ले फरार हो गए रहिसे, लापता हो गए रहिसे, जेला खोजे जाए के बाद, पाए के बाद ओला खटिया म बांध के ओकर पिता ह शिव धृतलहरे ह इतना पिटाई करिस कि पिटाई के दौरान ही ओकर मौत हो गए।